ओं श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये नमः। वरवरद सर्वजनन्ये वशमानय स्वाहा। ओं ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। शिवशक्त्यैकरूपिण्ये नमः। ओं नमः शिवाय। ओं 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 श्रीगुरुभ्यो नमः। मुगुलचल्लवेणुगोपालदत्तात्रेय स्वामिये नमः। ओं विष्णवे नमः। ओं दधिवामनाय नमः। दधिवामन स्तोत्रम। हेमाद्रिशिखराकारं शुद्धस्फटिकसन्निभं पूर्णचन्द्रनिभं देवं द्विभुजं स्मरेत्। पद्मासनस्थं देवेशं चन्द्रमण्डलमध्यगं ज्वलत्कालानलप्रत्यं तटित्कोटिसमप्रभं सूर्यकोटिप्रतीकाशं चन्द्रकोटिसुशीतलं चन्द्रमण्डलमध्यस्थं विष्णुमव्ययमच्युतं श्रीवत्सकौस्तुभोरस्कं दिव्यरत्नविभूषितं पीताम्बरमुदाराङ्गं वनमालाविभूषितं सुन्दरं पुण्डरीकाक्षं किरीटेन विराजितं षोडशश्रीपरिवृतम् अप्सरोगणसेवितं सनकादिमुनिगणैः स्तूयमानं समन्ततः रुद्यजुस्सामदैरधमथर्वैर्गीयमानं जनार्दनं चतुर्मुखाद्यै देवेशैः स्तोत्राराधनतत्परैः त्र्यम्बको महादेवो नृत्यते यस्य सन्निधौ। दधिमिश्रान्नकबलं रुक्मपात्रं च दक्षिणे करे तु चिन्तयेद्वामी पीयूषममलं सुधीः। आदगानां प्रयच्छन्तम् अन्नपानमनुत्तमं ब्राह्मी मुहूर्ते चोत्थाय ध्यायेद्देवमदोक्षजम् अतिसूर्मिलगात्रं रुक्मपात्रस्तमन्नं सुललितदधिकण्डं पाणिना दक्षिणेन कलशममृतपूर्णं वामहस्ते दधानं तरति सकलदुःखाद्वामनं भावयेद्यः। क्षीरमन्नमन्नदाता लभेदन्नादयेव च पुरस्तादन्नमाप्नोते पुनरावृत्तिवर्जितम्। आयुरारोग्यमैश्वर्यं लभते चार्णसम्पदः। इदं स्तोत्रं पठेद्यस्तो प्रातःकाले द्विजोत्तमः। अक्लेशादन्नसिच्यर्थं ज्ञानसिच्यर्थमेव च अभ्रश्यामशुभ्रयज्ञोपवीति सत्कौपीनः पीतकृष्णाजिन श्रीः क्षत्रिदण्डी पुण्डरीकायताक्षपायाद्देवो वामनो ब्रह्मचारी अजिनदण्डकमण्डलुमेखला रुचिरपावनवामनमूर्तये मितजगत्त्रितयाय जितारये निगमवाक्पटवे वटवे नमः। श्रीभूमिसहितं दिव्यं मुक्तामणिविभूषितं नमामि वामनं विष्णुं भुक्तिमुक्तिफलप्रदं। वामनो बुद्धिदाता च द्रव्यस्थो वामनस्मृतः। वामनस्तारकोभाभ्यां वामनाय नमो नमः इति श्रीदधिवामनस्तोत्रं सम्पूर्णं। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। ओम शान्ति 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 स्वस्ति।